102। हेलो, महतारी एक्सप्रेस। खालेपारा में, खालेपारा में हमर घर आ जाओ, आज लइका आने वाला है हमर घर। हाव, हाव, हाव। मइके में रहो या ससुराल में, जचकी कराथे अस्पताल में। लगा, लगा, जल्दी लगा। देखा। हेलो, ए बेटा, हेलो। लगान तो दे, पहली कान लग दे थी। हेलो। हेलो, हाँ बेटा। हाँ, पाँव परत हँव। Hello, hello. अच्छा, पाँव परत हँव बेटा। गजब बेइज्जती है। पाँव परत हे वो। पाँव परत हँव, पाँव परत हँव। और अपन बेटा पाँव परत हे, और वक्त करके। अच्छा, खुश रह बेटा, खुश रह। ते यार, अब्बड़ दिन होगे, जहाँ 10 साल तक लौट के नहीं देखत हस भाई घर ला। हमन कैसे जिंदगी बिताते ला, हमन जानबो। यहाँ तोर दाई के तबियत अब्बड़, अब्बड़ खराब रहथे, और महूँ तो साले सियानी बुद्धि होगे, कन थक गे हँव बेटा। हाँ बाबू, ठीक है। हाँ बेटा, कन घर आ जाते रे, अब बहुत दिन होगे, कत्तिक कमाबे बेटा, बुढ़ापा सहारा बनबे के तोला बिहाय रहेन बेटा। देती। हेलो, हाँ बेटा, कब आत हस गा? हाँ माँ, पाँव परत हँव। हाँ माँ, मैं काली घर आवत हँव, ठीक है? हाँ बेटा, हाँ बेटा, हाँ, हाँ। अउ माँ, तुँहर बर एक सरप्राइज हवे। का पाइस बेटा? कुछु नहीं, वो लानहूँ तो देखबे। अच्छा, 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 अच्छा। हाँ बेटा, ठीक है, आबे, हाय। अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ, अउ सुन ना बेटा, हेलो, हेलो। का होगे? बेटा हे ना, काली आहूँ किहिस हे मोर त। ए भैरा, ए भैरा, हैं? चला मोर सन बुता करा लाग बेटी। मोर सोना बेटा, मोर राजा बेटा, मोर लइका अवइया हवे आज त। लइका? काकर लइका? हाँ, लइका, मोर लइका अवइया हे गा। अरे बाबा! हाँ, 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 हाँ। हे भगवान, लइका आज आथे, तुम अभी बता दे। त आज लइका आथे, त आज बताहूँ, त कब बताहूँ मैं? पक्का आ जाही? हाँ, पक्का ही आज लइका मोर, पक्का। भैया बताइस कि नहीं बताइस ते हा? हाँ गा, बता डारे हँव लइका आथे कि केता। हे भगवान, इसने समय रुको जरा, सबर करो। चलो बता दे। भैया ला तो भौजी के साथ में रहना चाहिए इसने समय में। ये आदमी ने बिल्कुल गड़बड़ कर दिया। रुक भौजी, फोन लगा के मैं। ये काम ला पहली करना जरूरी रहेगा। 102। हेलो, महतारी एक्सप्रेस। खालेपारा में, खालेपारा में हमर घर आ जाओ, आज लइका आने वाला है हमर घर। हाव, हाव, हाव। मइके में रहो या ससुराल में, जचकी कराथे अस्पताल में। माँ, मैं आ गेंव। हे हमर राजा बेटा, अउ तोरो सरप्राइज घलो लाने हँव। हाँ बेटा, हाँ, हाँ, हाँ। आ जा। हेलो माँ जी, हाय, नमस्ते। ये सब क्या देखना पड़ रहा है? भगवान, मैं लुट गया। अच्छा है मैं अंधा हूँ। ओतका दिन ले गाँव जा रहे होते, हमन इसने ठग-ठुगा के तो बिहाव कर डारे। हे भगवान, मैं लुट गया, मैं का मुँह देखाहूँ समाज ला, गाँव घर वाला। हमन दू गुजर ठीक बकी के, बस धरम ला करे, सेकंड करम करे, तो धरम ला कर दे, वो कहा दे, तो लोग का बिहाव कर डारे, मैं कैसे करूँगा? अरे चुप रह ना, वो अब तो सब इसने करथे, आज के जमाना इसने हो गए। वो नहीं करे तो कहा था, दिमाग खराब करके तो। चुप जाओ रहो, हमारे साथ रही हो। मैं सामान लेकर आता हूँ। कहाँ वो चिल्लात का बसते हो? हेलो ससुर जी, नमस्ते, हाय। ए, नोनी कौन है? का होगे करत हे? देखो, टूरा बिहाव करके लान डारे होती ले। निपोरवा का था के कैसे कैसे करत हो, तो ओकरे में मन कमा खा बजाओ कि कहा था, तो बेचारा टूरी ला दूरा के लान डारे। ये फंस गया सीएम। मोटर मोटर देखो तो माला लगू पहिने रहिस हे, ओला वो जो सामान ला लाने जावे। का होगे भौजी, अब्बड़ चिल्लाम चोट करत हो तुमन हा? हाय। ये देख ना भाई रे, बिहाव कर कुरा के लान डारे घर में, कैसे करोगे वो? शादी? तो रोना हो गया। कोन एला लाने हे? कैसे कैसे लोग रहते हैं यार। तोरा के ना हिम्मत भौजी कहाँ रे? दूसरा ये शादी कर लिया। भौजी धोखा देता। और का मारा था, मारा था, मारा था। चुप, चुप, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।